अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे तारीख़ तराशींदड़। मौज़ू शख़्सियतूं। लेखक रसूल बख्श पलीजो। सहेड़ींदड़ इस्माइल ख़ासखेली लाल जरवार। छापो पहिरियों रोशनी 2018 ईस्वी। छापो ॿियो रोशनी 2024 ईस्वी। छपाईंदड़ रोशनी पब्लिकेशन कंडियारो सिंध। किस्त 16 मिर्ज़ा कलीच बेग जदीद सिंधी अदब जी पीढ़ रखंदड़। मिर्ज़ा कलीच बेग जे नाने ऐं बाबे जो वतन जॉर्जिया पंहिंजी तारीख़ ऐं जाग्राफिया हथां सिंध खां बि वॾी मार खाईंदो रहियो आहे। उहो ॿिनि पहाड़ी सिलसिलनि में, ॿिनि समुंडनि, 3 वॾियुनि सल्तनतुनि ऐं 2 खंडनि जे संगम वटि आहे। उहो कोकाफ जबलनि जे विच ते आहे। साॻिए वक़्तु उहो 2 समुंडनि यानी कारे समुंड ऐं कैप्स समुंड जे विच ते आहे। रहियल कसर उन ॻाल्हि पूरी करे छॾी आहे जो उहो 2 खंडनि यानी एशिया ऐं यूरोप जी सरहद ते रूस, ईरान ऐं तुर्की जहिड़नि फील मस्त इलाक़ाई ताक़तुनि जे विच में फाथल आहे ऐं सदियुनि खां उन्हनि हथां थुॾिबो, वारे वारे सां लताड़िबो ऐं चीभाटिबो रहियो आहे। अॼु खां 28 सदियूं अॻु हिते यूनानियुनि अची बैठकूं ठाहियूं। पोइ रूमी, अरब, मंगोल, तुर्क, ईरानी ऐं रूसी जॉर्जिया तां पाण में विढ़ंदा ऐं हिक ॿिए पुठियां उते कब्ज़ा कंदा रहिया। तव्हांजो नेठि 1801 ईस्वीअ में रूस मुस्तक़िल तरह उन ते कब्ज़ो करे वरितो। ज़रे घटि 2 सदियुनि खां पोइ ताज़ो जॾहिं सोवियत यूनियन टुटी टुकर टुकर थी, तॾहिं जॉर्जिया हिकु भेरो वरी पंहिंजी अलॻि हुकूमत क़ाइमु कई आहे। कोकाफ जबलनि खां वठी ॾंद कथाउनि, रंगीन किसनि ऐं अलिफ लैला जहिड़नि दास्ताननि खे जनम ॾिनो आहे। कोकाफ जे देवनि ऐं परियुनि जा दास्तान कंहिं न पढ़िया हूंदा। कोकाफ जे जाबलू सरज़मीन ऐं उन जा माण्हू वाक़ई आहिनि बि अहिड़ा ई ख़ूबसूरत ऐं मन मोहींदड़ जहिड़ा ॿुधजनि था। एनसाइक्लोपीडिया ब्रिटेनिका जहिड़ी इंतिहाई पुख़्ते ऐं संजीदा इल्मी अख़्तियारी चवे थी, जॉर्जिया माण्हुनि जूं पाड़ूं तारीख़ में गहरियूं आहिनि। संदन सकाफ़ती विरसो बि क़दीम ऐं शाहूकार आहे। जॉर्जियाई हिकिड़ा अहिड़ा ख़ुददार माण्हू आहिनि जेके ज़माननि खां वठी जोधनि ऐं जानबाज़नि जी हैसियत में मशहूरु ऐं मारूफ़ आहिनि। संदन महिमान नवाज़ी, संदन ज़िंदगीअ सां मुहबत, संदन ज़िंदा दिली ऐं निहायत ख़ुशि तबई दुनिया में मशहूरु आहिनि। हू कदावर, जान निसार, सन्हा, कारियुनि अखियुनि ऐं कारनि वारनि वारा माण्हू आहिनि। संदन सूंहं जो मयार बुलंद आहे। जॉर्जियाई औरतुनि जो हुस्न अहिड़ो आहे जो उन मां तारीख़ी दास्तान ठही पिया आहिनि। हिननि मां केतिरियूं तुर्की सुल्ताननि ऐं ईरान जे शहनशाहनि जे महलनि जूं ज़ीनतूं बणियूं। जॉर्जियाई माण्हुनि जी उमिरि ग़ैर मामूली हद ताईं वॾी थींदी आहे। सन 1797 ईस्वीअ में जॾहिं ईरानियुनि जे हिकिड़ीअ काह में मिर्ज़ा साहिब जे नाने ऐं ॾाॾे जा वालिद मारिजी विया, तॾहिं हू ॿारनि बचनि समेत कैदी बणिजी ईरान में आया ऐं उतां उहे सिंध आंदा विया। मिर्ज़ा ख़ुसरो 1805 ईस्वीअ में 5 वरियनि जी उमिरि में हैदराबाद में आंदो वियो हो। मीर करम अली ख़ान वटि रहिया। उहा 19वीं सदीअ जी शुरूआति हुई। 18वीं सदी, 19वीं ऐं 20वीं सदीअ में दुनिया में जेके तब्दीलियूं थियूं आहिनि, समूरियुनि गुज़िरियल सदियुनि में आयल तब्दीलियुनि खां घणा भेरा वधीक हुयूं। मिर्ज़ा कलीच बेग जी तारीख़ी किरदार खे उन्हनि तब्दीलियुनि खे सम्झण खां सवाइ सही नमूने सम्झी की न सघिबो। दुनिया जी सभ खां घणी एराज़ी, सभ खां घणा माण्हू, सभ खां वधीक कुदरती वसीलनि ऐं तंहिं करे सभ खां वधीक दौलत तारीख़ी तरह एशिया जी रही आहे ऐं न यूरोप जी। हुन करे 500 साल अॻु ताईं मजमूई तरह एशिया जे यूरोप मथां सरसी रही आहे। जेसीं ताईं दुनिया में बालादस्त इक़्तिसादी ऐं समाजी निज़ाम जागीरदार निज़ाम हो, तेसीं ताईं एशिया यूरोप खां ज़ोर हुई। अटकल 15वीं सदीअ खां दुनिया में जागीरदारी निज़ाम जो ज़वाल अचणु शुरू थियो। दुनिया खे हिकु नई बहितर समाजी ऐं इक़्तिसादी निज़ाम जी ज़रूरत पवणु लॻी। एशिया खे जागीरदारीअ जी इंतिहाई रुजत परस्त फितरत अहिड़ो निज़ाम पैदा थियणु न ॾिनो। यूरोपी जागीरदारीअ जी फितरत अहिड़ो निज़ाम पैदा करणु ॾिनो। उन जो नालो हो सनअती या सरमाएदार निज़ाम। यूरोप जे उन नए समाजी इक़्तिसादी ऐं फ़िक्री निज़ाम जी पीड़ यूनान ऐं रूम जे तहज़ीबुनि ते ॿधल आहे। उहे ॿई तहज़ीबूं दुनिया जे वॾनि मज़हबनि जे असरनि खां ॿाहिरि रहियूं हुयूं।
उन्हनि तहज़ीबुनि 500 साल क़ब्ले मसीह खां वठी ब्राह्मणनि, पादरियुनि ऐं मुलनि जी रोक टोक बिना इंसानी अक़ल ऐं समाज खां कमु वठी हुनर ऐं साइंस खे जनमु ॾिनो ऐं उन्हनि खे ख़ूब कतबु आंदो। उन करे उन्हनि हुकूमत, जंग, इल्मु, अदब, साइंस, कानून ऐं ॿियनि बेअंदाज़ ॻाल्हियुनि में अहिड़ियुनि बुलंदियुनि खे छुहियो जंहिंजो मिसाल इंसान जी तारीख़ में ॻोल्हणु अबस आहे। सनअती ऐं सरमाएदारी निज़ाम हलंदड़ हो, पर एशियाई जागीरदारी निज़ाम ऐं यूरोपी जागीरदारी निज़ाम में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु हो। एशियाई जागीरदारी निज़ाम क़ाइदे कानून जी कंहिं बि रीति मर्जात खे नथे मञियो। उहो मुकमिल तरह आपे शाही ऐं ॾंडे शाहीअ वारो मुतलकुल अनान निज़ाम हो। यूनानी रोमी तहज़ीब ऐं उन जे मथां क़ाइमु थियल यूरोपी तहज़ीबुनि हर ॻाल्हि जी हद ऐं तवाज़ुन ऐं क़ाइदे कानून जो पूरो पूरो ख़्यालु थे रखियो। उहे गहरी ॼाण ऐं इल्मु, वॾी सुर्त, सम्झ ऐं ॾाप वारियूं तहज़ीबूं हुयूं ऐं आहिनि। एशियाई जागीरदारी यूरोपी जागीरदारीअ जियां अहिड़ी मज़बूत ऐं जटरादार इल्मी, अक़ली ऐं कानूनी तहज़ीब पीड़ ते ॿधल कान हुई। उहा 17वीं सदीअ ताईं पंहिंजी तबई उमिरि खाई कंहिं संढ औरत वांगुरु ॼणाइण ऐं निपाइण जे अमल खां जॾी थी चुकी हुई। उहा नई आलमी तारीख़ दौर लाइ घुर्बल विचें तबिके वारे इनक़िलाबी सम्झ, सुरत, ॾाहप, खोजना, ॻोल्हा, तहक़ीक़, वापार, कारोबार, हुनर, सनअत खे तख़लीक़ करण बदिरां उन जे नवनि उसरंदड़ मुल्कनि जी जानी दुश्मन बणिजी बीठी ऐं एशिया खे ज़हनी ऐं फ़िक्री तरह हणी हिकिड़ो इल्मी ऐं सक़ाफ़ती भरपट बणाए रखिया आहिनि। ॿिए तरफ़ नई सुजाॻीअ जी मदद सां यूरोप जे वॾनि शहरनि में वापारु तमामु घणो ज़ोर वरितो, जो वापारी तबिको जागीरदारनि खां पंहिंजो हक़ घुरण लॻो। सदियुनि जी वेड़ खां पोइ विचूं तबिको, ख़ासि करे वापारी तबिको जागीरदारी तबिके खां ज़ोर वठी वियो ऐं इल्मु, अदब, फ़न, हुनर, फ़लसफ़े, इक़्तिसादियात, खोजना, साइंस ऐं टेक्नोलॉजी जे मैदान में बरक़ रफ़्तारीअ सां अॻिते वधंदो आख़िर 7 समुंड पार करे सॼी दुनिया ते छांइजी वियो। 19वीं सदीअ जी शुरूआति ताईं अंग्रेज़नि पंहिंजनि ॿियनि सभिनी रक़ीबनि यानी पोर्चुगेज़नि, डिचनि, स्पेनियुनि खे शिकस्त ॾेई दुनिया जो पहिरियों नंबर सनअती सरमाएदार ऐं ताक़तवर मुल्क बर्तानिया हिंदुस्तान जो बि मालिक बणिजी वियो हो। सिंध जे मीरनि खे सिंध ते कब्ज़ो कए 20 साल मस थिया हुआ। उन्हनि खे का ख़बर कान हुई त संदन बादशाहीअ जा ॾींहं बि वञी ॻाण ॻणिया बचिया हुआ। अंग्रेज़ हिंदुस्तान में 2 उबतड़ तारीख़ी कम करे रहिया हुआ। हिकिड़ो त हिन मुल्क खे फुरे भींग करे उन्हनि जी कुदरती वसीलनि, मकानी सनअतुनि ऐं हुनरनि खे बर्बाद करे उनखे पंहिंजो बेवस ग़ुलाम बणाए रहिया हुआ ऐं उहो तबाहीअ जो कमु हो। ॿिए तरफ़ हू अॻिते वञी पंहिंजी ज़रूरत ख़ातिर ऐं पंहिंजी फुरलट में सहूलियत पैदा करण लाइ पंहिंजे ग़ुलाम बणायल मुल्क में हिकु महदूद हद ताईं नई सुजाॻी, रोशनी, इल्मु, हुनर, टेक्नोलॉजी ऐं सनअत जो पिणु वाधारो आणण ते मजबूर थियण वारा हुआ। अंग्रेज़नि जे ग़ुलामीअ में घणा माण्हू ख़ुशि न हुआ, जेतोणीकि हू अॻियनि निज़ामनि मां अञा बि वधीक नाख़ुशि हुआ। ग़ुलामीअ खे ख़तमु करण लाइ 2 क़िस्मनि जूं कोशिशूं कयूं वयूं हुयूं। हिकिड़ियूं जागीरदार तबिकनि तरफ़ां कयूं वयूं ऐं ॿियूं विचें तबिके तरफ़ां। केतिरनि हिंदुनि ऐं मुस्लमान जागीरदारनि ऐं संदन हामियुनि जो ख़्यालु हो त हिंदुस्तान मां अंग्रेज़ सां विढ़ी खेनि कढी अॻूणो साॻियो जागीरदारनि ऐं नवाबनि जी हुकूमत वारो निज़ाम क़ाइमु कयो वञे। उन मक़सद लाइ पहिरीं कोशिश 19वीं सदीअ जी शुरूआति में ॾखिण हिंदुस्तान में विचोलनि ज़मींदारनि तरफ़ां कई वई ऐं कुचली वई। ॿी कोशिश 1857 ईस्वीअ वारी बग़ावत जी सूरत में कई वई ऐं उहा बि नाकाम कई वई। ॿियनि माण्हुनि जो ख़्यालु हो त लोह खे लोह काटे अंग्रेज़नि जी कामयाबीअ जो सबबु रुॻो अंग्रेज़नि जी बरतरी नाहे, पर ख़ुदि हिंदुस्तान जी मदी ख़ारिज जागीरदारी निज़ाम बि ॼण ॿाहिरीं मुल्कनि खे दावत पे ॾिनी त अचो अची असां ते कब्ज़ो करियो। तंहिं करे असुल शिकस्त वहमनि, तासुबनि, दकियानूसी किताबनि, पंडितनि, पारतनि ऐं जहालत ते ॿधल इल्मु दुश्मन, अक़ल दुश्मन, इंसानियत दुश्मन जागीरदारी निज़ाम खाधी आहे ऐं असल सोभ यूनानी, रूमी ऐं मग़रबी रोशन ख़याल निस्बतन जमहूरी ऐं क़ाइदे कानून ते ॿधल समाजी सनअती निज़ाम ऐं उन मां पैदा थियल तेज़ रफ़्तार खोजनाउनि, ईजादुनि, सनअती पैदावार ऐं जमहूरी निज़ाम जी आहे।
उन करे जेकॾहिं छुटकारो हासिलु करिणो आहे त पोइ यूरोप जी नई सुजागी, नयनि सनतुनि ऐं नयनि इल्मी, फ़िक्री ऐं साइंसी सलाहियतुनि ऐं रवैयुनि खे पंहिंजी दस्तरस में आणिणो आहे। शुरूअ में अंग्रेज़ हुक्मरान तबिके जा माण्हू उन ॻाल्हि जे फ़ाइदे में न हुआ त को कारण हिंदुस्तानियुनि खे मग़रबी इल्म जी नई रोशनाई, साइंस ऐं टेक्नोलॉजीअ खां वाक़िफ़ु कयो वञे। किन ख़ौफ़ हो त ईअं करण सां संदन दिमाग़ ख़राबु थी वेंदो। उन करे जॾहिं इंग्लैंड जी पार्लियामेंट अॻियां उहा रिथ पेश थी त हिंदुस्तानियुनि खे तालीम ॾियारण लाइ इंग्लैंड मां हिंदुस्तान ॾांहुं स्कूली मास्तर मोकिलिया वञनि, तॾहिं कंपनीअ जे डायरेक्टरनि तरफ़ां सख़्तु मुखालफ़त कई वई हुई। 20 सालनि खां पोइ उहो फ़ैसिलो थियो त हिंदुस्तान जी 30 करोड़ माण्हुनि लाइ कंपनी 1 लख रुपया सालियानो ख़र्च करे, पर उन विच में 2 ॻाल्हियूं थी रहियूं हुयूं। हिक तरफ़ ईसाई मुबलिग 1542 ईस्वीअ खां वठी हिंदुस्तान जे कनि इलाइक़नि में तालीम ॾेई रहिया हुआ ऐं हिननि बाक़ाइदे स्कूल पे हलाया, जिन में मज़हबी ॻाल्हियुनि सां गॾु जदीद इल्म में सेखारिया वेंदा हुआ। हिननि प्रेसूं लॻायूं जिन में आम देसी ॿोलियुनि में किताब छपायाऊं। हिननि उन्हनि ॿोलियुनि जूं बाक़ाइदे डिक्शनरियूं तयारु करे छपायूं। शाह जो रिसालो ऐं सिंधी डिक्शनरी बि उन्हनि पादरियुनि जर्मनीअ मां छपाया। ॿिए तरफ़ हिंदुस्तान में बि उहा सम्झ पैदा थी त पुराणी अरबी, फ़ारसी ऐं संस्कृत इल्म मां हिंदुस्तानियुनि जो घणो चाढ़ो कोन थींदो, ऐं जेकॾहिं यूरोप जे इल्म, अक़ल ऐं दिमाग़ खे सम्झी उन मां कमु वठिणो आहे त उहो अंग्रेज़ी ॿोली मार्फत ई थींदो। 1817 ईस्वीअ में राजा राम मोहन राय जी कोशिश सां कलकत्ते में हिंदू कॉलेज क़ाइमु थियो ऐं उन जी मार्फत सॼे बंगाल में अंग्रेज़ी स्कूल खोलिया विया। थॉमस मैकाले जी सिफारिश ते 7 मार्च 1835 ईस्वीअ ते हिंदुस्तान जो गवर्नर जनरल लॉर्ड विलियम बेंस्टिंग ऐलान कयो त हिंदुस्तान जी तालीम, अदालत ऐं ऑफिसुनि जी ॿोली संस्कृत, अरबी ऐं फ़ारसीअ बदिरां अंग्रेज़ी ऐं देसी ॿोली हूंदी। 10 अक्टूबर 1844 ईस्वीअ ते लॉर्ड हार्ड गवर्नर जनरल ऐलान कयो त आईंदा सरकारी नौकरियूं फ़क़ति अंग्रेज़ी तालीम वारनि खे मिलंदियूं। 1854 ईस्वीअ में सर चार्ल्स वोड मर्कज़ खे पंहिंजी रिपोर्ट ॾियारे मोकिली, जंहिंजे नतीजे तौरु हर सूबे में तालीम जे वास्ते जुदा खातो क़ाइमु कयो वियो। 1857 ईस्वीअ में कलकत्ते, बम्बई ऐं मद्रास में यूनिवर्सिटियूं क़ाइमु कयूं वयूं ऐं नंढनि स्कूलनि खे ग्रांटूं ॾियण जो सिस्टम शुरू कयो वियो। 1873 ईस्वीअ में अलीगढ़ कॉलेज ठहियो ऐं 1889 ईस्वीअ में बनारस यूनिवर्सिटी क़ाइमु थी ऐं मुल्क खे तालीम मिलणु शुरू थी ताजो अंग्रेज़ी तालीम ऐं जदीद यूरोपी इल्मनि जे ज़रिए हासिलु कयल दुनिया जे इल्मनि, साइंस ऐं टेक्नोलॉजीअ जी काफ़ी कुझु ॼाण हिंदुस्तान जे विचें तबिके खे उन पोज़ीशन में आंदो जो उन्हनि पंहिंजा हक़ अंग्रेज़ आकाउनि खां घुरी वठणु शुरू करे छॾिया। यूरोप जी सदियुनि जी ॼाण, इल्म, फ़लसफ़े, फ़िक्र, साइंस ऐं टेक्नोलॉजीअ उहा तहरीक हिकिड़ी ज़बरदस्त अहमियत वारे सुधारे जी तहरीक हुई, जंहिंखां सवाइ हिंदुस्तान जा माण्हू अलाए केतिरा ज़माना जागीरदारी ग़ुलामीअ जे गंदे तलाव में पिया थापुड़ा हणनि हा। उहा इल्मी ऐं साइंसी पीढ़ तयारु न थिए हा त जेकर हिंदुस्तान जी आज़ादीअ जी क़ौमी सियासी तहरीक मुश्किल सां वधी सघे हा। हिन तहरीक जा हिंदुस्तान जी सतह ते अॻुवाण राजा राम मोहन राय ऐं सर सैद जहिड़ा फ़िक्री ऐं ज़हनी जाखोड़ी ऐं खाहोड़ी हुआ त सिंध जी सतह ते हुन जी सॼी पीढ़ रखंदड़ असांजे विचें तबिके जो दानिश्वर ऐं मुफ़क्किर मिर्ज़ा कलीच बेग हो। जेकॾहिं क्लासिकी अज़ीम सिंधी शाइरीअ जे मैदान में असांजो फ़नी ऐं फ़िक्री सूरमो शाह लतीफ़ आहे त जदीद इल्म ऐं अदब जे मैदान में असांजो महा ऐं मुहदार, खाहोड़ी ऐं सरवाण सवाइ कंहिं शक शुबे जे मिर्ज़ा कलीच बेग आहे। कंहिं माण्हूअ जी ज़िंदगी ऐं कमनि खे सम्झण में उहा ॻाल्हि वॾी मदद थी ॾिए त उहा ख़बर हुजे त हू कहिड़े ज़माने में कहिड़े माहौल में रहंदो हो ऐं संदसि दौर जा अहम माण्हू केरु केरु हुआ ऐं उन्हनि छा पे कयो। कलीज जे ॼमण खां फ़क़ति 1 साल अॻु ईरान में काचारी शहनशाहियत, बिहाई अक़ीदे जी मशहूरु शाइरा मुबलिगा ऐं इनकलाबण उमे सलमा कुरतुलैन ताहिरा ज़रीन ताज, जंहिंजो दजला ब दजला यम ब यम वारी काफ़िया वारो गज़ल मशहूरु आहे, तंहिंखे बग़ावत जे इल्ज़ाम हेठि घुटो ॾेई शहीद कयो वियो। कलीज सिंध जे अंग्रेज़नि जी हुकूमत अचण खां 10 साल पोइ पंजाब जे ताबे थियण खां 9 साल पोइ 1853 ईस्वी में पैदा थियो।
उन साल सिंधी ॿोलीअ जो पहिरियों जदीद अलफ़बे में लिखियल किताब लंदन जे हिकिड़े लेथो प्रेस में छपियो। साॻिए साल यूरोप में क्रेमिया जी लड़ाई हलंदड़ हुई। हिकिड़े पासे हुआ अंग्रेज़ ऐं फ्रेंच ऐं ॿिए पासे हुआ तुर्क। साॻिए साल उभरंदे तरफ़ जापान में अमरीकी बहरी कमांडर पहिरीं ज़बरदस्ती जापान में घिड़ी अचण में कामयाबु थियो। जंहिं करे जापान सम्झो त जे असां पंहिंजी समाजी निज़ाम खे पंहिंजे राज़पे सां ऐं तेज़ीअ सां न बदिलायो त असीं धारियुनि जा ग़ुलाम थी वेंदासीं। हिननि पाण खे बदिलायो ऐं वाह जो बदिलायो। उन साल हिंदुस्तानियुनि खे ISS इम्तिहान में विहण जी इजाज़त मिली। 1857 ईस्वीअ में कलकत्ते, बम्बई ऐं मद्रास जूं यूनिवर्सिटियूं क़ाइमु थियूं ऐं हिंदुस्तान जी पोईं जंग आज़ादी शुरू थी। 1859 ईस्वीअ में चार्ल्स डार्विन इंग्लैंड में पंहिंजो जग मशहूरु इर्तिका जो नज़रियो शाया कयो। 1863 ईस्वीअ में अंबाला में वहाबियुनि जी तहरीक कुचली वई। 1875 ईस्वीअ में प्रिंस ऑफ वेल्स हिंदुस्तान में आयो ऐं अलीगढ़ कॉलेज क़ाइमु थियो ऐं 1885 ईस्वीअ में इंडियन नेशनल कांग्रेस जो बुनियादु विधो वियो। 1896 ईस्वीअ खां 1900 ईस्वीअ में हिंदुस्तान में ज़बरदस्त ॾुकार आयो। उन हूंदे बि 1898 ईस्वीअ में महाराणी विक्टोरिया जी डायमंड जुबली मल्हाई वई। 1900 ईस्वीअ में सरहद जुदा सूबो ठहियो। 1901 ईस्वीअ में महाराणी विक्टोरिया गुज़ारी वई। 1904 ईस्वीअ में रूस जापान सां जंग में हारायो ऐं रूस में 1905 ईस्वी वारो नाकाम इनक़लाब आयो ऐं साॻिए साल बंगाल जो विरहाङो थियो, जंहिंजे करे सॼे हिंदुस्तान में कांग्रेस जी अॻुवाणी हेठि ज़बरदस्त एहतजाजी तहरीक हली, जंहिंखे स्वदेशी तहरीक सॾियो वियो। 1906 ईस्वीअ में मुस्लिम लीग क़ाइमु थी। 1911 ईस्वीअ में जग मशहूरु हिंदुस्तानी अदीब, शाइर ऐं दानिश्वर राबिंद्रनाथ टैगोर खे नोबेल प्राइज़ मिलियो। 1914 ईस्वीअ में महात्मा गांधी अफ्रीका मां मोटी हिंदुस्तान आयो ऐं 1914 ईस्वीअ में हिंदुनि मुस्लमाननि जी गॾियल अंग्रेज़ मुख़ालिफ़ अदम ताउन जी तहरीक ऐं ख़िलाफ़त जी तहरीक हली। अंग्रेज़नि उन खे हलाइण लाइ रोल्ट एक्ट पास कयो ऐं जलियांवाला बाग में कोश कयो। उन साल गाज़ी अमानुल्लाह अफ़गानिस्तान जो बादशाह थियो। 1914 ईस्वीअ में इक़बाल पंहिंजो मशहूरु किताब बांगे दरा शाया करायो। 1917 ईस्वीअ में साइमन कमीशन हिंदुस्तान आई। उनजे बाइकाट जी तहरीक हलाई वई। रूस में सोशलिस्ट इनक़लाब आयो। 1919 ईस्वीअ में अंग्रेज़नि साज़िश करे गाज़ी अमानुल्लाह ख़िलाफ़ बग़ावत कराए खेसि मुल्क बदर कयो। जनरल नादिर नऊं बादशाह थियो। 1929 ईस्वीअ ते मिर्ज़ा कलीज बेग वफ़ात कई। कलीज जा के वॾा अहम असर अदीब, आलिम ऐं शाइर। मिस्री शाह जी वफ़ात 1906 ईस्वी, हमल फ़कीर लिगारी 1869 ईस्वी खां 1914 ईस्वी, दीवान कौड़ोमल 1844 ईस्वीअ खां 1916 ईस्वी, मीर अब्दुल हुसैन सांगी 1851 ईस्वीअ खां 1924 ईस्वी, ख़लीफ़ो नबी बख़्श 1863 ईस्वीअ खां 1779 ईस्वी, अल्लाह बख़्श अबो जो वफ़ात 1901 ईस्वी। कलीज जा के नंढा हम असर सिंधी अदीब, आलिम ऐं शाइर। परमानंद मेवाराम 1938 ईस्वीअ खां 1856 ईस्वीअ खां 1938 ईस्वी, शमसुद्दीन बुलबुल 1857 ईस्वीअ खां 1919 ईस्वी, इमाम बख़्श ख़ादिम 1860 ईस्वीअ खां 1919 ईस्वी, साधु हीरानंद 1863 ईस्वीअ खां 1893 ईस्वी, मौलवी अहमद मला 1877 ईस्वीअ खां 1969 ईस्वी, मौलवी फ़तेह मोहम्मद सेवाणी 1882 ईस्वीअ खां 1942 ईस्वी, डॉक्टर गरबख्शाणी 1884 ईस्वीअ खां 1949 ईस्वी, भगत कंवरराम 1885 ईस्वीअ खां 1945 ईस्वी, बेकस वफ़ात 1889 ईस्वी, ख़ान बहादुर मोहम्मद सिद्दीक़ मेमण 1890 ईस्वीअ खां 1958 ईस्वी ऐं डॉक्टर उमर बिन दाऊद पोटरो 1958 ईस्वीअ खां 1996 ईस्वी। हर उसरंदड़ अदब जो पहिरियों क़दम हूंदो आहे। पहिरीं दुनिया जी चोटीअ जे इल्मनि ऐं अदबनि सां तर्जुमन वसीले रिश्तो रखंदो, तॾहिं माण्हू तख़लीक़ी तरह पंहिंजनि पेरनि ते बीहण लाइ पहिरियों पेरड़ियूं खणी अॻिते वधणु सिखंदो।
ईसाई पादरियुनि तरफ़ां क़त्ल ऐं दफ़न कयल यूनान ऐं रूम जे इल्म अदब ऐं फ़लसफ़े खे जेकॾहिं तर्जुमे जो जारींदड़ मसीह सदियुनि खां पूरियल क़बरुनि मां कोटे ॿाहिरि कढी वरी जीआरे दुनिया में नई हयाती न बख़्शे हा त अॼु दुनिया में कहिड़नि पटनि में हुजे हा। तर्जुमो हिकिड़ो निहायत ॾुखिये में ॾुखियो, निहायत महिनत तलब, निहायत तख़लीक़ी ऐं इंतिहाई नफ़ीस फ़न आहे ऐं के माण्हू ई उन में कमाल हासिल करे सघंदा आहिनि। जंहिं इल्म ऐं अदब खे क़ाबिल ऐं लाइक़ु तर्जुमो कंदड़ मिली विया उन जा ॼण पऊं 12 थी विया। उहो तारीख़ जे ॼण हिकिड़े लहज़े में सवी नसुलनि जी बाकमाल माण्हुनि जी सदियुनि जी तख़लीक़ कयल ख़ज़ाननि जो मालिक बणिजी वेंदो। सही तर्जुमो रुगो हिकिड़ी ॿोली खां ॿी ॿोली में न हूंदो आहे। उहो हिकिड़ी ग्रामर लफ़्ज़नि मुहावरनि जे हिकिड़े सिटाव खां ॿिए ग्रामर ऐं मुहावरनि जे ॿिए सिटाव में तर्जुमो बि हूंदो आहे। सभ खां वॾी ॻाल्हि त सही तर्जुमो हिकिड़ी सकाफ़त खां ॿिए सकाफ़त में तर्जुमो हूंदो आहे। तर्जुमे लाइ पहिरियों मसइलो आहे त तर्जुमे जे मवाद जी सही चूंड ऐं पोइ आहे उन मवाद खे पंहिंजे ॿोलीअ, पंहिंजी सकाफ़त, पंहिंजी ग्रामर ऐं मुहावरनि जी ज़रूरत सां ठहिकाइण त जीअं उहो ओपिरो न लॻे। दरअसल सही तर्जुमो उहो आहे जंहिंमें उहा ख़बर ई न पवे त ही को ॿी ॿोलीअ जो तर्जुमो आहे। माण्हू भाए त उहो असुलु आहे ई मुंहिंजी ॿोलीअ में लिखियलु। कलीच तर्जुमे जा मथे ज़िक्र कयल सभु शर्त पूरा करे थो। हू तर्जुमे जो शहनशाह आहे। कलीच जे तर्जुमे लाइ चूंड जो मयार बुलंद ऐं दाइरो वसी आहे। शेक्सपियर, बेकन, गोगोल, सॉफ्ट, सर आर्यर कानन डायल, क्रोकर ऐं एमरसन जे पाए जी आलमी शोहरत याफ़्ता मुसनिफ़नि ऐं शाहकार ऐं ॿियनि घणनि अहम मौज़ूअनि ते किताब तर्जुमा कया अथसि। अटकल 15 खां निहायत अहम किताब ख़ुदि अंग्रेज़ीअ में लिखिया अथसि। सिंधी लिखियल असलूकनि किताबनि जो तादादु 200 खनि त ख़ुशीअ सां थियणु घुरिजे। हाणे अचो त कलीच जी लिखियल हिकिड़े नाटक जो ई टुकड़ो पढ़ूं। मस्खरो जीअं चवंदा आहिनि त ॿिली शेर को पढ़ाया फिर ॿिली को खावण आया। बिच्छूअ जा बचा वॾा थियनि त माउ खे पटे खाए वञनि। बादशाह तूं मुंहिंजी धीउ आहीं न। मुल्का बाबा चऊं त ईअं आहे त ख़ुदा जेको अक़ुलु अव्हांखे ॾिनो आहे सो कमु आणियो ऐं हीअ नामुनासिब हालति छॾे ॾियो जो अव्हांखे चङी नथी लॻे। मस्करो बीह, अञा ॻाल्हि किथे पई आहे। अञा रंग ॾिसंदे केरु चवंदो हीउ असुलु सिंधी न आहे बल्कि धारी ॿोलीअ जो तर्जुमो आहे ऐं तर्जुमो बि कहिड़े लिखंदड़ जो, शेक्सपियर जहिड़े अदबी शहनशाह जे जग मशहूरु नाटक लेयर जो। हाणे कलीच जे हिकिड़े नाटक जो ही ॿियो सीन ॿुधो। जवाबदार जलाल, हमरा, कमाल, हमदम, जमाल, हासिल, ताज बरसर। ॿियो नौकर, ज़मानू, हामी, फलक, मुहाफ़िज़, जहां बंदो, सितारो, चाकर। जवाबदार नसीब, दर्पण, फ़ज़ा, निगाहबन, कदे सना ख़्वान ऐं बख़्त यावर। ॿियो नौकर, ॿाहिरि जो ककर, जो पाए गोहर, वसाए नित ज़रा। जवाबदार तजल्लो चमके थो नूर जो हित, तो गीत हर को हिते गणत जाॻाए। ॿियो नौकर, हुज़ूर मलका जी तशरीफ़ हर को हाज़िर थिए थो सिर झुकाए। हीअ बि शेक्सपियर जो तर्जुमो आहे, पर छा रुगो तर्जुमो आहे, हिन खे चइबो तख़लीक़ी ऐं बाकमाल तर्जुमो। अहिड़ो तर्जुमो जेकी किथे किथे असुल जे बुलंदियुनि खां ईअं मथे चढ़ियो वञे जीअं फिटनर जेराल्ड जो मंज़ूम अंग्रेज़ी तर्जुमो ख़ुदि उमर ख़याम जहिड़े फ़न ऐं फ़िक्र जी सल्तनत जे ताजदार जी असुल फ़ारसी उॾाम खां बि भड़को खायो मथे निकिरियो वञे। कलीच सिंधी ॿोलीअ खां इज़हार जा कहिड़ा कहिड़ा कारनामा सर कराए सघे थो। तंहिंजो जलवो ॾिसणो हुजे त संदसि तर्जुमो कयल या असलू का शाहकार नाटक पढ़ी ॾिसजनि। हुन मैदान में अॼु ताईं को बि सिंधी लिखंदड़ साणसि कुल्लो हणी न सघियो। कलीच जो घणो शहर नासिहाणो, मज़हबी ऐं तालीमी आहे। संदसि ग़ज़लनि जा उनवान हिन क़िस्म जा आहिनि। ख़ुदा जी तारीफ़, हुज़ूर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ़, दुनिया ऐं दौलत चङी, ज़र या सोन जी मरह, हक़ीक़ी या सचाई आशिक़, मर्तबनि जा संभाल ज़रूरी,
फ़ख़रिया पंहिंजी बेक़दरीअ जी शिकायत, मुहजाब किताब, लक़ब मिलण जी शुक्रगुज़ारी वग़ैरह। ख़लीज जे शाइरीअ जी हिकिड़ी ख़ुशूसियत हीअ आहे त हिन तमामु घणा ऐं मुख़्तलिफ़ बहर इस्तेमालु कया आहिनि। एतिरा घणा ऐं मुख़्तलिफ़ बहर सिंध में कंहिं ॿिए शाइर घटि इस्तेमालु कया हूंदा। ॿियो त संदसि शाइरीअ जो बुनियादी मक़सदु असुलु कमाल अॻियां पंहिंजे ख़्याल जी सुरत, फ़िक्र जी ऊनाई ऐं बयान जे ज़ोर जी भरपूर इज़हार करण बदिरां माण्हुनि खे सेखारणु ऐं सम्झाइणु आहे। उन करे हिन जो अंदाज़ फ़क़ति उन्हनि खे मुतासिर करे सघे थो जिन लाइ उन्हनि शहरनि में समायल सोचूं नयूं ऐं अहम आहिनि। जेके सम्झनि था त खेनि अहिड़ियुनि ॻाल्हियुनि जी अॻे ई ख़बर आहे, तन लाइ उन्हनि शहरनि जी अहमियत सानवी थिए त उन में अजब न करणु खपे। हिन जे शाइरीअ में केतिरनि हंधनि ते साफ़ नज़र अचे थो त नज़म जे रूप में रुगो अहम पर की क़दुरु ख़ुश्क ॻाल्हियुनि ऐं मसइलनि खे वधीक दिलचस्प बणाए पेश करण जे लाइ अख़्तियार कयो वियो आहे। ख़लीज जे शहरनि जो वाक़ई दिलचस्प मौज़ू मोहबत वारो मौज़ू आहे। न रुगो हर फ़र्द पर हर दौर जे इज़हार जा अंदाज़ पंहिंजा थींदा आहिनि। ख़लीज जी ॿोली ऐं संदसि अंदाज़ पंहिंजो आहे। अॼु जे शहर जी दिलपसंद ॿोली ऐं अंदाज़ काल खां ऐं ख़लीज जे दौर खां तोड़े ॿियनि दौरनि खां मुख़्तलिफ़ आहे। जेतिरे क़दुरु जज़्बनि जी ख़ुलूस जो, ॿोलीअ जे सादगी ऐं दिलकशीअ जो तालुक़ु आहे। ख़लीज जा मोहबती शहर हर दौर में सिंधी शाइरीअ जी चूंड मोहबती शहरनि में शुमारु थींदा। हिन शहरनि जे सादे खां सादी ॻाल्हि बि दिलि सां लॻे थी ऐं हीअं में चूंडड़ी विझे थी। माण्हू महसूस ई नथो करे त उहा ॻाल्हि अॻूणे दौर जी आहे। नंढनि बहरनि ऐं सादनि लफ़्ज़नि में अहिड़ो पुख़्तो ऐं असराइतो शहर चयल आहे जो माण्हू भाए थो त ॻाइण वारो हुजे जो उन खे ॻाइण जो हक़ अदा करे। करियां तो तां सॼणा आऊं सिर्फ़ु फिदा छा, मोहबत जो थींदो को हक़ अदा छा। विछोड़ो जंहिं ॾिनो दिलबर जो तंहिंखे ज़माने जो कंदो जो जफ़ा छा। थी बंदो कीअं सॼां ख़ुदि खे ख़ुदा ख़ुदा खां पर सघां थो थी जुदा छा। कली चाहे जो रब मालिक दिलुनि जो त पोइ रब खां घुरां दिलि सां दुआ छा। ऐं ही दिलि छेहों छेहों कंदड़ ग़ज़ल पढ़ी कहिड़ो दिलि वारो पंहिंजे दिलि में दर्द महसूसु न कंदो। सजण खे ऐं सबा का सार मुंहिंजी राति हुई या न। हबीबनि खे हलण जी चौप चौप प्रभात हुई या न। वरिया गुज़रिया वञी वेठो विसारे दर्दमंदनि खे। कहीं पर तंहिंखे का वाई वरण जी वात हुई या न। कीअं थी ॻाल्हि का मुंहिंजी पुछी थी हाल हीणे जो। कहीं दमलाल जे लब ते बिरह जी बात हुई या न। असांखे हुन जी सिक हरदम ऐं हुन जो ध्यानु रातो ॾींहुं। कॾहिं का हिकु घड़ी हुनखे असांजी तात हुई या न। खियूं मारनि ॾेथी खिवणियूं हुआ सारंग जा साया। फुलारिया फोग थे थादल उठी बरसात हुई या न। उड़ाया कांग मुंह के ई ॾेई पैगाम पिरियुनि ॾे। लही लामुन मथे खयां थे नई कालात हुई या न। ॾिसी ख़त पढ़ंदो मुंहिंजो दिलि रकीबनि जी जली हूंदी। हासिदनि खे हसद खां पिणु लॻी सकरात हुई या न। न लोड़ज दिलि कलीच आख़िर पिरी तोखे कंदा पंहिंजो। क़बूले जाम जामनि का कनी कम ज़ात हुई या न। डपु या दिलासो ॾे न मूंखे हिन जहान जो। वाइज़ आउं वाक़िफ़ आहियां हदीस ऐं क़ुरान जो। हिकु लहज़ो हिते गुज़ारियां जो सोबत में यार जे। मट थियो अबद ऐं हूरो कसूर ऐं जनान जो। पंहिंजे वालिद ऐं नाने खे ख़राज अदब ऐं मोहबत पेश करण जो ही अनोखो नमूनो ॾिसिजे थो। दिलबर जो आहियां नौकर रोज़ाना चुमी हिकु ॾे। महानू हुजे अहिड़ो सालियानू हुजे अहिड़ो। हर कोई कली चाख़िर ख़ुसरो ऐं फरीदो थिए। जो बाबो हुजे अहिड़ो ऐं नानू हुजे अहिड़ो। जे बाबो हुजे अहिड़ो ऐं नानू हुजे अहिड़ो। हेठियूं ग़ज़ल बज़ाहिर त रुगो हिकिड़ो निहायत दिलचस्प ऐं पुर असर कलाम आहे, पर उन में जेको बुनियादी फ़लसफ़े जो सवाल समायल आहे उहो अहले नज़र लाइ गौर तलब आहे। मूंखे में ख़्वार कयो कंहिं कयो दिलदार कयो। मस्त सरशार कयो कंहिं कयो दिलदार कयो। ज़ोदो तकवा में त आउं होसि न सनान खां कम।
कुफर में तार कयो, कंहिं कयो दिलदार कयो। नंग नामूस कयो, नीअ सजणनि जे बर्बाद, ख़ल्क़ में ख्वार कयो, कंहिं कयो दिलदार कयो। काल उस ख़ाक में आऊं ख़ार ऐं हस खां बिज़लील, अॼु गले हार कयो, कंहिं कयो दिलदार कयो। दिल जीअं दर्दवंदन बिरह जे बीमारियुनि जो, मूंखे मुहदार कयो, कंहिं कयो दिलदार कयो। ॾिस त मंसूर खे कीअं उज़रे अनल हक़ जो करे, बरसरदार कयो, कंहिं कयो दिलदार कयो। ख़ौफ़ उक़बा जा ॾेई मूंखे मुंझायो हो मुलन, हाण सभु कार कयो, कंहिं कयो दिलदार कयो। हुई मुठी माठ मगर मूंखे गधा सां ॾिसी गॾु, गरम गुफ़्तार कयो, कंहिं कयो दिलदार कयो। तब मुंहिंजी खे न सांगी, तब मुंहिंजी खे त सांगी, संदी संगत में कलीच, तेज़ रफ़्तार कयो, कंहिं कयो दिलदार कयो। तोबा ताइब थियण ऐं धणीअ खे ॿाॾाइण बाबति घणो शहर आहे, पर हेठिएं शहर ऐं उन जे ख़ुलूस ते गौर कजे ऐं ॾिसजे त उन में केॾी न दिलि जी गहराई ऐं कहिड़ी न दिलकश ॿोलीअ सां तोबा कयल आहे। भरी गुनाहनि जी सिर ते भारी, इलाही तोबा इलाही तोबा, कमनि खां पंहिंजी थी शर्मसारी, इलाही तोबा इलाही तोबा। ख़ता मकर ऐं फ़रेबकारी, गुरूर बग़ल ऐं दगा शुआरी, उन्हनि सभिनी में वई उमिरि सारी, इलाही तोबा इलाही तोबा। न कयमि ग़रीबनि जी पासदारी, न कयमि यतीमनि ते ग़म गुसारी, ॿुधमि न मुफ़लिस जी आहो ज़ारी, इलाही तोबा इलाही तोबा। हीउ महबूब जी साराह में क़सीदो आहे। उन जी ॿोलीअ ते गौर कयो ऐं अंदाज़ ॾिसबो त हीउ रिवायती महबूब जी साराह जो क़सीदो न आहे। मुंहिंजो महबूब मां पारो आहे, सिज अॻियां जंहिंजी शर्म वारो आहे। मुंहिंजो महबूब मां पारो आहे, सिज अॻियां जंहिंजे शर्म वारो आहे। सा मुंहिंजो त आहे मिल्क संदसि, बिलियो मूंखे फ़क़ति उधारो आहे। इश्क में जेको यार कूड़ करे, मोह तंहिंजो सदाई कारो आहे। आबिदनि आलिमनि खां मंझि मीज़ान, आशिकनि जो ॻरो तरारो आहे। लैला मजनू जो वक़्तु वियो गुज़री, हाणे सजण जो ऐं मुंहिंजो वारो आहे। ही क़सीदो न आहे जहिड़ो तहिड़ो, जग में ही नींहं जो नगारो आहे। तो कसम सां कली चई हरदम, साह खां वधि पिरी प्यारो आहे। हिकिड़ो ज़बरदस्त ग़ज़ल आहे जंहिंजो उनवान आहे सुहिणा सूफ़ी। हिन क़िस्म जे माण्हुनि खे हिन क़िस्म जो ख़राज अक़ीदत उन्हनि सादनि सुहिणनि लफ़्ज़नि में तमामु घटि मिलियो हूंदो। लकाबुणनि था जे आलिम संदी पनाह उहे, भुलियुनि ऐं अबोझनि दिलुनि जी राह उहे। जे फ़िरका पोश निमाणा था कोठजनि दरवेश, ॾिसण में गरचे सदा सारे जग जा शाह उहे। कंहिं जलाल सां ऐं पोइ जमाल सां जियारीन, वणी थो ज़ुल्म संदन कनि फ़क़ति निगाह उहे। फलक उते हुस्न जे चमकनि था, घर हुजनि था कीन, मथे चढ़नि था लहनि था कीन हर माह उहे। ऐं उन शहर ते गौर थियणु खपे, ॾिसबो त उन में केॾी ख़ूबसूरती आहे। न ड्रिज मरण खां आहे दिलि, साह कर मथनि सदको, कढनि था जे न विझनि पिण था मोटी साह उहे। कलीच अक्सर पंहिंजो ॾुख न ओरींदो आहे ऐं सदाई साबित क़दमीअ, इस्तक़ामत, बहादुरीअ ऐं ज़माने खे मुंहुं ॾियण जी नसीहत कंदो आहे। पर कॾहिं कॾहिं माण्हूअ जो अंदरु खुलियो पवे ऐं उन मां ॾिसिजे थो त हिन जी दिलि बि ज़ख़्मनि खां आजी न हुई। चए थो हयाती पई अचे, गर्दन ते गन ॾियणु घुरिजे। नवस हले थो को लाचार थियो जीअणु घुरिजे। ना आहियां ख़िज़राऊं ऐं उमिरि नाहे आबे हयात, ही ज़हर आहे जो सुकरात थी पीअणु घुरिजे। फलक थो रांदि आसमान सां करे खणी चौगान, ही गोए मर्द थी मैदान मां नियणु घुरिजे। कलीच क़ैद में राणू थियो पकीअ वांगे, पवण खां पिंजरे में हथ जो हिरियल थियणु घुरिजे। जंहिंखे इश्क जो तीर कारी लॻे,
जीअण तंहिंखे हिन जग में भारी लॻे, न ईंदो कॾहिं तंहिंखे दिलि में करार, जंहिंखे यादि जानीअ सां यारी लॻे। मोहबत मरण ताईं सो कीअं छॾे, जनी खे इश्क जी बेकरारी लॻे। खुली तन सां ॻाल्हाए जॾहिं कलीच, रकीबनि जे दिलि में कटारी लॻे। दिलि सजण खे सदाईं सारे थी, साह जा तंहिंखे नित संभारे थी। इंतज़ार में दोस्त दिलबर जे वसल जूं वाटूं निहारे थी। पंहिंजे प्यारे जा नित पचाए ख़याल, बिरह जी बाहि पाण ॿारे थी। महिरमा हाणे मोट मुंहिंजे घर, तुंहिंजी जानिब जुदाई मारे थी। दिल वेचारी कुर्ब लाइ कलीच, उमिरि गूंदर में ॾिस गुज़ारे थी। यार खे मिंथ, आशिकनि खे बि त ए यार कॾहिं यादि कजे, दिले नाशाद के को दम त सजण शाद कजे। उमिरि वई गुज़री जुदाईअ जी जफ़ा में जानी, हाणे पछाड़ीअ में भला वसल जी इमदाद कजे। तर्ज़े सांगी जे तो लाइ गज़ल जोड़ियो कलीच, ही त हाज़िर आहे हाणे ॿियो बि को इरशाद कजे। मखसूस खिल भोग जहिड़ो उर्दू नज़म अॼुकल्ह किथे छपियल नज़र नथो अचे। मूं घणो वक़्तु अॻे स्कूल जे ज़माने में कलीच जे मजमूए में पढ़ियो हुयो। देखो देखो नाज उदासी प्यारी मैडम आती है, दूर से अपना हेड उठाकर मुझको उधर बुलाती है। जब मैं सैंड और साइलेट बैठूं, साइड में अपनी बिठाती है। 1000 किसेस देकर मुझको दिल मेरा बहलाती है। रोज़ानी काविश, हैदराबाद, 6 खां 8 जुलाई 1993 ईस्वी। किताब तख़लीक़ी ऐं तनक़ीदी अदब में छपियल।